देवा भानुप्रिया चलडा भानुप्रिया तू अर्ध दिस रज काढी मिळेल ना देवा रज काढला नव्हतो अम्मा तू किती बड सांगला भानुप्रिय म्हणून आप नका प्रिय म्हणून आप मका पिज्जा मानस पळाय ये दवर तरी वडणे नाव एक लायक दवरला बस गो चलडा मलगडे तेशपुरा उलयतावे पिज्जा मळे कोण म्हणून गोतच न तुका इतली चंद नाव दवरला भानुप्रिय म्हणून कसं तू गेलाय वय अम्मा कळली मका जला मग तू भानुप्रिय म्हणून आप नका मग भानुप्रिय नाव इष्ट ना मग प्रिया म्हणून आप कितले चंद नाव अस प्रिया म्हणून जायत गो जायत आता सुरेश सांग तू रज काढला की ना रज काढतला तू सोडतो अम्मा मका 10 दिवस दुखून जीव कत्तास मी रज काढी म्हणून सांगून रज काढलाय माझी कोण मग होड मनुष्य मेळू येत म्हणून पळोका आधी पुणी सांग कोण येत म्हणून सांगून अयो चलडा आज सांगनाशी जत्वे आता ने कालगंटण्याची बीबीसी येता बीबीसी न्यूज चॅनलचे त्यांनी कसं लावत तसं मंगा अयो टीव्हीचे बीबीसी न्यूज चॅनलात नाही गो चलडा त्यांनी किती हंग येता ती हे कोण गोतस्वे भाग्यलक्ष्मी भंडारकार चोलपाडी माई तिक पुरा जन मोगारी बीबीसी माई म्हणून आपयता ती ಈ ಬಿಬಿಸಿ ಮೈ ಹಂಕ ಸಲ ಆಯ್ತ ಸರ್ चलडा ते कसं म्हणला री आवस पळा आवे तुगेले जात काम बाहेर काढली गो जातक कोणाला निमून काढलाय कसाला काढलाय कसाला म्हणला री हळदी करची नाकवाय प्रायरक्त म्हणलेकलावाय मेंदू ना तुका 25 वर्ष घोड तू आता फाल्ली जात काढू भितरी पराक सोयरीक मेळना तू कसं म्हणलेकला तांतू बटन वतील कुडले पुरा काम जत पळय तशी सोयरीक जत म्हणलेकलावे तशी बिनी जायना जात काणू सोयरीक जावचे 1 महिन वच्चा पुरो 1 वर्ष वच्चा पुरो 2-3 वर्ष वच्चा पुरो कसने सांगू जायना गो देवा नाक म्हणत तू कळवे अम्मा वडी जेव तू नाही हावे मक्कत 25 वर्ष इतलेची आणि 1-2 वर्ष वच्चो तू कसं लाईतलं अर्जंट तू मक निमगिनाची कसं नाही आपण उसाबरी केलाय तू गेले कसाला निमगू का गोवे कुंकडा निमगून मासूल वाटितात वे ना तू कसं गोतू बाहेर गेल्यार हांग देवस्थानात तू हळदीक म्हणजे गेले चेल्ली सोयरीक करतावे जातक बाहेर काढलावे आमगेल चल्लस आमगेल ते असं हे असं म्हणतात ती त्या मात्र नाही केलो जन्म कितली कोण किता म्हणे दुःख ताई येत गो बक्का काही ना आणि 25 वर्ष झाले चेल्ली किती गो हळदीक नी कसं नाही लवकी उद्या असं म्हणतात गोतस की तू मेगेल दुःख कशी कळ का सांग तुक दुःख म्हणता जाण कितले म्हणता ती तुका हाव मुख्य की जाण मुख्य मग तूंची मुख्य गो देवा गावतुल किती मुख्य जाता ती तू मुख्य म्हणून हांव जातक बाहेर काढला चेल्ये चेडवाक खंयची टायमार कसं जेवका की ते पुरा कोरका कळवे हांव आनी अन्नान तुगेल बगे आलोचन करना जाल्यार गावतुल येतावे आम कशी तू एकली चेल्ली तुगेल एक हळदीक चंदायर कोर न्हू तू बामणा ते पेटयला रे आमगेल माता गेल भार चिके देवंत न्हू तू म्हाका धनसुचारी अस हज कतीरवे तू म्हाका रज काढी म्हणून सांगितले हांव आत्ता लीव कॅन्सल करता सीधा ऑफिसा वता ऑफिसा वता वचून दाखय की तू घरा भायर पाय दवरून दाखय की हेच दवल्यान पाया गांठी मोड दवरचत हळदीक नाक म्हणती हळदीक नाक म्हण हांव घर सोडून वत्त पळय तू असं तुगेला आणायचं कसं पळून करा तेकडे घर सोडून वत्ता अयो काय करसलो गो विद्या काय बत्ता अयो हांव येतून तू काय भायर सरली गो बैस गो यो यो बैसा हा भाग्यलक्ष्मी माई हांव खंय बात सरनी हांगा आस ये बैसा दूर भायर सरलेल गो विद्या कसं नी घर सोडून वत्ता म्हणून सांगतशिली अयो खंय ना बा कसं नाही ना आमगे सद्दां तुले आशिलेच ते भाग्यलक्ष्मी तू कशी अस आराम नव्हे तू कसं हुन चा कोण हाडकी कापी कोण हाडकी कसं जायत सांग अयो विद्या आता कसं ने नको गो मक्का 2 गरकड चा 2 गरकड कापी पुरा जेल्ली गो आता मी गेल पोट्टा तस पडा चा पी जतस एक ग्लास थंड दूध हाड दिता बैसा तुम्ही जायत गो दूध हाडली
भानुप्रिया हीच मिगेल तू कसस गो चेरडा भानुप्रिया हा आरामच माये मका तुम्ही भानुप्रिया म्हणून आपो का म्हणा प्रिया म्हणून आपयला पुरो प्रिया ऑलरेडी रेडी आहेस नाही गो तू हाव रेडी अस की ना म्हणून मिगेल अभिप्राय निगितल कोण संग मक्क ಧನ್ಸುಚಾಕ ದೆಡ್ಡ ಪಯ ರಬ್ಲೆ ತಂಗ ಮಕ್ಕ ಗಾಂಟಿಗೆಲ್ಲ ತಂಗೆಲ್ ಮತ್ತವೆಲ್ ಕಂಚಿಕಿ ಪತ್ತೋರ್ ದೇವಂತಕೆ ಯಪ್ಪ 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 ಈ ಕಸ ಉಲ್ಲೈತು ಗೋ ವಿದ್ಯಾ ಜಿರ್ಸಲ್ ಮಿರ್ಸಂಶಿ ಉಲ್ಲೈತು ಗೋ ಈ ವರ್ಡಿಗೆ ರೆಡಿ ಅಸುವೆ रेडी असो ना असो वडील चलिया घरा बेस करायचे जत्वे ठीक का निमनी नशा मी जातक बाहेर गेला म्हणून कोपचिके पुरा समजत मागे अयो विद्या तुगे चिल्ली वर्डिके रेडी अस की ना म्हणू सम निम गुन्गे गो आत्ता कालरस पळे ಚೆಲ್ಲೆಲ್ಲ ಚಿಲಿಯಲಾಗಿ ಸಮ ನಿಮ್ ಗುನ್ಗೆ ಗೋ ನಾಜೆಲ್ಲ ಸೊಯ್ರಿ ಕೊರ್ಚು ಬಾರಿ ಕಷ್ಟ ಗೋ तू सांगचे वही मये आत्ता काल चढवा कसं नमगूच जायना इरी तशी गो एक चिलिये का लायक सोरीक दकेल गो चल्ले काही कुश चल्ले चिलिये काही कुश चल्ले तन्नेस पळे निश्चय दवरची म्हणू फिक्स केले गो हे तेव्हा कसने निश्चयाक एक 2 दिवस असं म्हणताना चल्ल्यानं चिल्ली नाक म्हणको गो कसं कुर्चे वही गो मेगेल दुवेली दुरसल पुरा कहाणी सांगा ना कमी कसं गो ती गेले दूर सांगूनच म्हणता ती कोण म्हणू सांगितलं हांवें चल्ल्यान चिलयेन सम अर्थ करून घेवका गो तांकां इश्ट असल्या मान सोयरी कोरका पयर पळय त्या चलये तर्फेच्यान म्हाका एक सवले पळय रंड गुंडांनी जावकावे ताजी खातीर हा मात मुख्य कसं गोसव्या चल्ल्याला आनी चिलयेल्या की सम निमगी याची आवस बापूस पुरा मागिरी उल्लोचे आता म्हाका तू सुरवे सांग तुगे चिल्ली सोयरीक करता हांव ती रेडी अस की म्हण निमगी चढा हंग पड गो पळय माय निमगीत आस तू खुश अस नवे मुखार सुत नवे सोयरीक पळोत नवे पळय आम्ही तुका काय फोर्स करना ती तू कितली जाय तितली चल्ल्या पळय उल्लय करी तू ओप तरी आम्ही सोयरीक करची गो गळ्या गच्ची गांग भायर लकयनाची पळ गो हंगा